हेलो गुड इवनिंग केमी अच्छे सांग मैंने आशा करूँ आप भल थे मुझे भल अच्छे आज मो कका पुओ जी मोर गोटे भाई तार आज हैप्पी बर्थडे आज पूजा चलती चलते आपण सेयार कर साथी है ये यही पिला गणपति प्राण इह जीव इह चिद सर्वेन्द्रिया बागमन चक्षुजित घ्राण प्राण पंचभूतानि ये जो पिलाटा बस पिलाटार हैप्पी बर्थडे से मो साना बापा बस मो नाना बस पूजा चलती भोग रेडी चलती पूजा चलती पूजा गणपति यह गच्छ यह तिष्ठ प्रातिष्ठान गुरु पूजा ग्रहण गणपत पंचामृतेन दधि मधुभूतेजुत शर्करा समाजूतम स्नानाधे प्रतिभूषण भोग रेडी चलती पूजा चलती गणपति शंकर बर बस मो साना जार बर्थडे अच्छी से पुष्पाणि गणपति धूपं स्वाहा गणपति दीपार्थे बुझुंगा धूप दीपार्थे संतोष भव ओम नमो सत्यनारायणाय नमो सत्यनारायण देवाय महावाहय मंत्राज यह गच्छ यह तिष्ठ अत्राधिष्ठानं गुरु पूजा ग्रहणं ओम तत् विष्णु परमपदं सदा पश्यन्तु सूरय दिदिव चक्षुरादं भगवन् नमो नारायणाय यह गच्छ प्रातिष्ठानं गुरु पूजा मुख्याभ्यां नमः भूलाय नमः ये गोटे मो झियो ये गोटे झियो ये गोटे मोर गोटे झियो जार बर्थडे हो भौणी ये भी मोर गोटे झियो भौणी ये भी मोर गोटे भौणी ये है मो झियो ये है मो भौणी ना छोट छुआ एलाउ ना छोट छुआ देखे ये है मो पुचुकी हाय कह दो हाय ये हमारा भाई हम कका सांग भगवती मंदाकिनी दना सर्वेशो मनसो भृंगारी ब्रह्मा विष्णु महेश्वर वासुदेव जगन्नाथ एपागर भी पूरी छणा चली ए है पूरी छणार बसी मो खुड़ी बस ये मो भाउज बस भाउज भाउज लाज कर भाउज काली दिन सिना करतने बाजू देखे जब रात रे मुंह देखा हां एबा लाइट जलला बा लगे देले बा लाइट कोउनो ये तो छाड़ तांको पुअर तो जन्मदिन माने गोड़ा हाथ आ रहू नाही पूरी छणा चल तो पूरी रे टे लाइट पकुनु पूरी छणा चल आसो खाइ बजे हां खाया के थाई देखि आसो हां हो पूरी तरकारी खाइ के जीव डाक नारायण पूजा चलছে नारायण पूजा चलছে ओम नमः शिवाय त्र्यंबकाय ईश्वराय स्थानीयं बोध दुर्गाय स्थानीयं पंचरोगागो पंचामृतेन स्थानीयं बोध पंचामृतमया दत्तं दधि मधुभूतेजुत शर्करा समाजूतं स्नानार्थे प्रतिभूषणं भोर्वस पंचरोगागो येषु सर्वाग्य स्थानीयं सत्यनारायणाय येषु पादासनं नमो पादासनं नमो पाद्यो नमो अर्घ्यो ध्वगं स्वाहा सत्यनारायणाय गन्धं नमो ओम श्रीखंड चंदनं दिव्यं कर्पूरादि समन्वित विलेपनसुरश्रेष्ठं चन्दनं प्रतिभूषितं भोरो सत्यनारायणाय गन्धं नमो
ওং নমস্তে বহুরূপায় ও বিষ্ণুবে পরমাত্মনে ওং ভূর্ভুব সত্যনারায়ণায় গন্ধং তুলসীদং সমর্পয়ামি ওং নানাবিধানি পুষ্পাণি ঋতুকালে ভবানি চ ময়া পিত্যানি সর্বাণি পূজার্থে প্রতিভূষিত ভূর্ভুব সত্যনারায়ণায় পুষ্পাণি ঔষধ পুষ্পে পদ্মমুদ্রাং দর্শি জলধারতা ওং ভূর্ভুব সত্যনারায়ণায় এসো ধূপং স্বা ওং বনস্পতিরসমূর্তো গন্ধাঢ্যং গন্ধদূতম আদায় সর্বদেবানাং ধূপয়ং প্রতিভূষিতং ভূর্ভুব সত্যনারায়ণ পৃথোপরি সর্বদেভ্যো ধূপং স্বা ভূর্ভুব সত্যনারায়ণ পৃথোপরি এসো দীপার্থে পুষ্পং ধূপদীপার্থে সুন্দর ভূর্ভুব বিদ্যেগণম আবাহনাদি দশমুদ্রাং দর্শি আবাহনং সনিদাবন শনিরোদন সকলিগণ হৃদয়নম্বরিকায় বৌদ্ধ ওং তত বিষ্ণু পরমপদং সদা পশ্যন্তু সুরয় দিবিব চক্রাগম ভগবন সত্যনারায়ণায় এসব আমানি ফলমূলানি নৈবেদ্যং স্বাহা প্রাণায় সম্মানায় সাবধানায় সাবানায় চন্দ্র নৈবেদ্যং স্বাহা নারায়ণায় বিশ্বসেনায় চন্দ্র নৈবেদ্যং স্বাহা প্রতি আচমনীয় সুধা বরস গঙ্গনপত এসো আমানি নৈবেদ্যং স্বাহা বরসাদিত্যায় আমানি নৈবেদ্যং স্বাহা ঈশ্বরায় আমানি নৈবেদ্যং স্বাহা দুর্গায় আমানি নৈবেদ্যং স্বাহা পঞ্চদৈভ্য ফলমূলানি নৈবেদ্যং স্বাহা হস্তে পুষ্পং গৃহীतं প্রার্থয়েৎ ওং খর্বং তুলতনু গজেন্দ্র বদনং লম্বোদরং সুন্দরং পশ্চান্দনমধুগন্ধর্ধমধুপ ব্যালোড়গণ্ডতরং দন্তারঘাত বিদারিতাদিধিরয়ী সিন্দুরং শোভাগরং বন্দে শৈলসুতাসুতং গণপতি সিদ্ধি প্রদুগাম গণপতি পূজায়ং সন্তোষবরদুহব ওং সূর্যং সুন্দর লোকনাথম অমৃতং বেদান্তদার শিব জ্ঞানং ব্রহ্মময় সুরেশমমলং লোকৈকনাথ বিভু ইন্দ্রাদিত্য নরাধিপ মুনিগণ ত্রৈলোক্য চূড়ামণি ব্রহ্মা বিষ্ণু শিব স্বরূপ হৃদয় বন্দে সদা ভাস্কর আদিতায় সন্তোষ বরদুভব ওং ধ্যায়ে নিত্যং মহেশং রত্নগিরিবং চারু চন্দ্রাবতং রত্নাঙ্কল্পাজলাঙ্গং পরশুমৃগবরাভীতিয়দ্ধং প্রদন্নং পদ্মাসীনং সমস্তাসুবিমরমণি ব্যাঘ্রং পৃথিবদান্নং विश्वाद्यं विश्ववन्द्य निखिलभयहरं पंचभक्तं त्रिनेत्र नमः शिवाय ईश्वराय सन्तोषवरदुभव ओंकाराभ्राभ्रागणाकैररिकुलभयरा मौलिबन्धेन्दुरेखां शङ्खं चक्रं तुकानां त्रिशिखमपि करे रुद्वहन्ति त्रिनेत्रा सिंहस्कन्धातिरूढा त्रिभुवनमखिल तेजदां पुरयन्ति ध्यायेत दुर्गा जयाख्यां त्रिदशपरिवृता सेवितां सिद्धिगामी शरणागत दिनार्थं परित्राणं परायणे सर्वशक्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते दुर्गायै सन्तोषवरदो सत्यनारायणाय नमः ओं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानं गम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथ भगवन् सत्यनारायणाय सन्तोषवरदो पावकानां सरस्वतीभ्योर्घोरगन्धपुष्पं अर्घ्यगन्धपुष्पं दुपार्धे पुष्पं दीपार्धे पुष्पं धूपदीपार्धे मन्त्राक्षतनैवेद्यं हस्ते पुष्पं गृहीतं प्रार्थयेत् ओं आरूढश्चेतहंस भ्रमन्ति च गगने दक्षिणे चाख्यरुद्र वामे हस्तं च विद्याम्बरकनकमय पुस्तकं ज्ञानगम्या सा वीणा वादयन्ति शकरकरजले शास्त्रविज्ञानशब्दे क्रीडन्ति दिव्यरूपा परे कमलधरा भारती तां नमामि भावकानं सरस्वती पूजायां सन्तोषवरदो शिष्याधिकृति पूजा तस्य कार्ये सफलं कुरु अस्माकं वरदो धुनाद्यं कौन बोलले गणनाभुक पंचमुख संस्कारणम् अग्नितापनग्रहे नमो সে যাই কোন সাইডে বসে আছে পুଅ ଫଟୋଟା ଯିବ ଦିବା ଇଏ ହେଇଯିବ ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ ପଡ଼ିଯିବ ପୁଅ ବେ ଏଇଠି ଶୁଣନି
କାଇଁ ଦାଣ୍ଡ ରହିଛି ମୁଁ ଦେଖେ ତୋ ଦାଣ୍ଡ ରହିଛି ଗାଡି ଆୟୁଷ ଆୟୁଷ କଣ ଏଇବା ମୋ ଭାଉଜ ଏ ହେଲା ମୋ ସାନ ବାପାଙ୍କ ପୁଅ ଯେ ମୋର ଭାଇ ଇଏ ହେଲା ମୋ ଭାଉଜ ୟାଙ୍କ ନାଁ ହେଲା ରୂପା ଭାଉଜ ରୂପା ଭାଉଜ ଓಂ ଭୂ ସ୍ୱାହା ଇଦଂ ଭୋର୍ଭୁବଃ ଗଣପତୟେ ଓಂ ଭୋର୍ଭୁବଃ ଗଣପତୟେ ଭୋର୍ଭୁବଃ ଖାଲି ଭିଡ଼ିଓ କରି